जब हमन कथन ना छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, त तस्वीर ला देखो, ये लोगन मन ला देखो, लइका ला देखो, बहिनी ला देखो, बैग ला धर करके आए अपन स्कूल ले जहाँ ले पढ़े जात रहिस हे। ये लइका मन ला देखो, बाहिर में खाना खात हे। ये जगह पाछू ला देखो संगियो, एक कुछ दिन पहिली घर रहिस हे, मलबा में तब्दील हो गे। एमन गलती मात्र इतना रहिस हे कि ये ना अपन आसपास के लोगन मन म, अपन प्रशासन म एमन भरोसा करथे। एमन लगथे हमन टैक्स देथन ना, हमर सुरक्षा हो जाही। लेकिन ये बात ले परे कुछ लोगन मन अइसना भी हावे, जिन मन ना अपन आप ला बाहुबली समझथे। ये जमीन म एक झन आदमी के बहुत ही नजर रहिस हे, वो आसपास के लोगन मन संग मिलके, लोकल बॉडीज मन संग मिल करके ये घर ला तोड़ दिस हे। हमन ये नहीं कह सकत हन कि एमन गलती कि ओमन गलती नहीं। एक बात तथाकथित सत्य हावे, तथ्य हावे कि जे कभी आप मन घर ला तोड़थव ना, त ओला नोटिस दे जाथे। वो नोटिस पेपर देखो, वो कहाँ है नोटिस पेपर? ये नोटिस पेपर हवे, ये नोटिस पेपर ये मतलब कुछ दिन पहिली दे रहिस हे, राखी टाइम में दे रहिस हे। हाँ, राखी के। ये नोटिस पेपर ला आप मैं बताऊं, भैया ला आप मन दिखा दी, एमा लिखा हवे 6/8/202, ठीक। हमर बड़े भैया गौर करिस त महू देखे हवं कि 6/8/202 मतलब कौन सा समय के बात करत हव आप मन। ये पेपर एकदम हस्तलिखित पेपर हवे। वो टाइम में शायद हमर हिंदी सभ्यता में ना ताम्र पत्र चलत रहिस हे, तो वो टाइम में अपन पेपर खोज कर ले हो, ओकर ला आप मन धन्यवाद। लेकिन ये तस्वीर ला देख लो, ये तस्वीर ला आप मन अपन दिमाग में रखो, काबर कि एहू लोगन मन आप मन असन लोगन छे, एहू मन ऑक्सीजन लेथे, कार्बन डाइऑक्साइड छोड़थे। एमन के जीवन और ओमन के जीवन में जमीन आसमान के फर्क हवे। पूरा घटना में आप मन का राय हे, आप बता सकते हो कमेंट बॉक्स में। लेकिन एक बहुत बड़ा बात आप मन बताना जरूरी हवे कि एमन इतना कहे हवे कि अगर एमन की मांग पूरा नहीं होथे, तो एमन सीएम हाउस के सामने जा करके अपन आप ला आत्मदाह कर दिही।